जय श्री जगन्नाथ पिला माने आज आमे कौन पढ़िबा छको पढ़ी क्या एबे आरंभ करिबा छ के छ दुई गुणे 12 छ दुई गुणे 12 छ तिरी 18 छ तिरी 18 छ चौ 24 छ चौ 24 छ पंचा 30 छ पंचा 30 636 636 छ सता 42 छ सता 42 छ अष्टा 48 छ अष्टा 48 छ नुआ 54 छ नुआ 54 छ दशा 60 छ दशा 60 पणिकिया घोषा भल लागिला हाँ हौ पुणी आउ गोटे पणिकिया रे देखा हबा जय श्री जगन्नाथ।